बोल गुरु नानक देव की जय। साईं लैणा राम साहिब की जय। साईं लाला राज साहिब की जय। पूज्य माता साहिब की जय। पूज्य अम्मा साहिब की जय। परम पूज्य दादी साहिब की जय। सर्व संतन महात्माओं की जय। गुरुअ जी प्यारी साध संगत सभिनी खे ओम शांति। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा हिन रंग में। सत्संग में बाबा हिन रंग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। सत्संग नानक के ही पाया। सत्संग नानक के ही पाया। सजा मेल है धन का वाला। सजा मेल है धन का वाला। क्या भी लखत हजार बाबा सत्संग में। क्या भी लखत हजार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा हिन रंग में। सत्संग में बाबा हिन रंग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। पाप अंतर जाजे को ढारे। पाप अंतर जाजे को ढारे। एकदम तेरे अजे तो पारे। एकदम तेरे अजे तो पारे। दिया सब दुआर बाबा सत्संग में। दिया सब दुआर बाबा सत्संग में। सत्संग में बाबा हिन रंग में। सत्संग में बाबा हिन रंग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। छोरी आयो छोरी चरणो। छोरी आयो छोरी चरणो। भूत कपट मां कुछ न करनो। भूत कपट मां कुछ न करनो। हरि पल कर धार बाबा सत्संग में। हरि पल कर धार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा हिन रंग में। सत्संग में बाबा हिन रंग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। ओम नाम लीजे बिहारे। ओम नाम लीजे बिहारे। सब खेती पार पहुँचाए। सब खेती पार पहुँचाए। केवट बनो करतार बाबा सत्संग में। केवट बनो करतार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा हिन रंग में। सत्संग में बाबा हिन रंग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। जय दाता जव कुबेर समाजव। जय दाता जव कुबेर समाजव। राजकोट शहर के दया जो धारव। राजकोट शहर के दया जो धारव। रूपना संकल्प जयकार बाबा सत्संग में। साईं लाला संकल्प जयकार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा
सतगुर देव भगवान की जय। पढ़ो। इंसान खे एतिरो नथो सुञाणे जेतिरो सतगुरु था सुञाणनि। तंहिं करे तूं माण्हुनि जे फैसले ते न ख़ुशि थी न दुखी थी। इंसान खे एतिरो सुञाणे ई न सघंदो, छो जो असां सभु ॿाहिरियों ॾिसंदासीं ऐं सतगुरु त अंदरि ॾिसंदो, हू भाव ॾिसंदो, हू श्रद्धा ॾिसंदो, हिक ॿिए प्रत्ये केतिरो प्यार अथनि हू उहो ॾिसी सघंदो। असां उहो न ॾिसी सघंदासीं त असां ईअं न सुञाणे सघंदासीं त हीअ ॿाहिरां कहिड़ी आहे अंदरां कहिड़ी आहे। ऐं हुनखे त सभु ख़बर पए थी त अंदरि हिकिड़ी आहे ॿाहिरि ॿी आहे, उहो पाण न सुञाणे सघंदासीं, पर हू त सुञाणे थो न। त हमेशा पंहिंजी नीति आहे न साफ़ रखिजे, अंदरि ॿाहिरि हिकु बणिजऊं। भले अॼु एॾा सुठा न आहियूं त थी बि वेंदासीं सुठा बणण जी कोशिश कंदासीं, पर जहिड़ा अंदरि आहियूं अहिड़ो ॿाहिरि ॾेखाव कयूं न त ठहंदासीं असां। बाक़ी अंदरि हिकिड़ा हुजऊं ऐं ॿाहिरि ॿियो मिठ मिठ कयूं, ॻाल्हायूं, मिठो ॻाल्हायूं, सभिनी खे वणूं, त पाण खे ठाहिण जी कोशिश ई न करे सघंदासीं। छो जो ॿिया त चवंदा न सुठी आहे। त जेको अंदरि आहियूं न, भले ख़राबु आहियूं त उहो ॿाहिरि बि अहिड़ा ॾेखारियूं पाण खे, जहिड़ा आहियूं अहिड़ा आहियूं, त असां पाण खे पोइ ठाहिण जी कोशिश करे सघंदासीं। छो जो ॿाहिरि ॻाल्हि त निकिरंदी न, हीअ अहिड़ी कई, उहो असांजूं खामियूं ॿाहिरि निकिरंदियूं न त असां पाण खे ठाहिण जी कोशिश कंदासीं, त सुधारण जी कोशिश कंदासीं त बराबरि हे मूं में खामियूं आहिनि। ध्यान सिमरन करण खां पोइ शेवा में रुधल रहो, अजायो वक़्तु न विञाए। ध्यान सिमरन मां जेको वरी वक़्तु मिलई उन में शेवा कर, वक़्तु अजायो न, वांदा न वियूं। जीअं साईं पाण खे चई विया आहिनि, वांदा न वियो, वांदा थियो त कणक जूअर गॾे सोयो। छो जो मन वांदो वेहंदो न त हुते हुते पियो घुमंदो, पोइ पराई चोरासी खणी ईंदो, पोइ असां उन में वेंदासीं उलझंदा। उन्हनि ॻाल्हियुनि में त असांखे रुचि आहे न, उहे त वणनि थियूं ॻाल्हियूं। तंहिंखां मन खे चए थो वांदो वेहण न ॾे। सत्संग, शेवा ऐं सिमरन, इहे टे कम कयूं त पोइ वांदा थींदासीं छा। सिमरन त जेॾी महिल बि खपे करे था सघूं, उनजो त नेम टेम आहे कोन, जेॾी महिल बि वांदा थियूं पाण सिमरन करे था सघूं। सत्संग खणी टाइम ते थींदो, शेवा बि टाइम ते कंदासीं। सतगुरनि जी कृपा तुंहिंजे रग रग ठारे छॾी, जेकॾहिं तूं उहे आदतूं छॾे ॾी जेके कृपा में रुकावट थियूं विझनि। सतगुर जी कृपा तुंहिंजी रग रग ठारे छॾे, जेकॾहिं असां उहे आदतूं कढी छॾियूं जेके कृपा में रंडक थियूं विझनि। अहिड़ियूं कई ॻाल्हियूं हूंदियूं न जेके भई सतगुरु कुझु बि चए ऐं असांखे मन में शंका पैदा थी त पोइ उन ते कृपा न थींदी न। पर वचन ते जेको विश्वास रखंदो उहो त मालामाल थी वेंदो। हिकु संत जो आश्रम ठहियल हो, पोइ उते सिख शेवक रहंदा हुअसि, 30 सिख रहंदा हुअसि। उन मां हिकु सिख जे भेण जी शादी हुई, महीनो पियो हुअसि त गुरूअ वटि अचे थो, चएसि थो बाबा मुंहिंजी भेण जी शादी आहे,
महीनो पियो आहे, मूंखे इजाज़त ॾिजो त मां वञा ऐं तव्हां बि गॾु हलजो। त गुरु तो चएसि त बच्चा मां त पंहिंजे हलण जी पक नथो ॾियां, अञा महीनो पियो आहे, उहो वक़्तु ॿुधाईंदो, बाक़ी तोखे मोकिलींदासीं। हिन सिख खे न ॾाढी मन में इहा आश हुई त मूंखे गुरु कुझु ॾींदो मुंहिंजे भेण जे शादीअ लाइ। गुरुअ कुझु चईंसि कान। वरी 10 ॾींहं पिया हुआ शादीअ में त वरी तो अचे, चएसि तो बाबा हाणे बाक़ी 10 ॾींहं पिया आहिनि शादीअ में, पोइ हाणे तव्हां हलंदव? चईंसि बाबा अञा मां ॿुधाए न सघंदुमि, तोखे मोकिलींदुसि, तूं चिंता न कर। ठीकु आहे। हाणे ॿिए ॾींहुं वीचारो जंहिं ॾींहुं वञे पियो, हिकु ॾींहुं अॻु आयो राति संत वटि, चईंसि बाबा हाणे सुभाणे मां वञा? चईंसि हा। चईंसि पोइ तव्हां बि हलो? चईंसि न मां न हली सघंदुमि, तूं वञ। तेॾी महिल बि संत कुझु हिनखे ॾिनई कोन। हे पियो चए अलाए छो कुझु ॾिए ई कान थो, ख़बर बि अथसि मुंहिंजे भेण जी शादी आहे, असां वटि कुझु बि कान्हे। सुबुह थियो जेॾी महिल वञे पियो संत खां मोकिलाइण, त संत 5 किला ॾाढ़ूं ॾिनईसि ऐं 2 सिख ॾिनईसि। चईंसि हिननि ॿिन्ही खे वठी वञ शादीअ में। हुननि खे चई शादी पूरी करे पोइ तव्हां अचिजो। ऐं 5 किला ॾाढ़ूं अथई, हुन सिख खे चई तुंहिंजे भेण जी शादी अहिड़ी थींदई जो दुनिया ॾिसंदी। हे आया, खणी आया, रस्ते ते हलंदा पिया वञनि, हलंदा पिया वञनि। हिन सिख खे मन में थिए पियो त गुरुअ खे ख़बर बि हुई त मां ॾाढो ग़रीब आहियां, मूं वटि कुझु कोन्हे, त मुंहिंजी भेण जी शादीअ लाइ कुझु न ॾिनो अथई। 5 किला ॾाढ़ूं ॾिना अथई, प्रसादा मां अखियुनि ते तो रखां। हे पहुता पंहिंजे घर वटि, घर पहुता त अॻे त एॾी वस्ती न हूंदी न, एॾा माण्हू हूंदा कोन हुआ, घटि हूंदा हुआ माण्हू। हिन जी जिते जॻह हुई न, ईअं कीअं रुञ चइबी आहे, अहिड़े पासे बसि, हरियाली घटि, माना वण टिण न, रेती। हे घर पहुतो राति जो त उन शहर जे राजा जी धीउ बीमार हुई, ॾाढियूं दवाऊं सुतियूं फकियूं, वेद हकीम गॾु करे छॾिया वई। राजा कुझु घटाईंदो त न नी, पर छोकिरी चाकवी न थी। हिकिड़ो वेद अहिड़ो मिलियुसि, उन दवा ॾिनईसि, चईंसि हीअ दवा मां ॾियां थो, पर हीअ प्यारणी पवंदई ॾाढ़ूअ जे रस में। उहो किथां मिलई ॾाढ़ूअ जी रस तोखे, त हीअ छोकिरी तुंहिंजी चाक थी वेंदई, मां 100% तोखे गारंटी थो ॾियां। राजा पड़ो घुमायो, जंहिं वटि ॾाढ़ूं हुजनि उहे राजा वटि अचे। हिननि ॿुधो त हुनखे सॾु कयईं, जेको पड़े वारे खे, चईंसि असां वटि ॾाढ़ूं आहिनि, हल राजा वटि वठी हल असांखे। चईंसि हलो। राजा त ॾाढो ख़ुशि थी वेंदो, तव्हांखे माना मन घुरियो इनाम ॾींदव राजा। हे आया, ॾाढ़ूं न राजा खे ॾिननि, ॾाढ़ूअ जी रस कढी ऐं हिन छोकिरीअ खे दवा पियारियनि त छोकिरी त ठीकु थी वई 1-2 ॾींहंनि में ई। राजा हुन खां अहवाल वरितो त तव्हां किथां आया आहियो ऐं ॾाढ़ूं तव्हांखे किथां मिलिया? हिते त सॼे शहर में आहिनि कोन, हिते कोई बि वण टिण आहे ई कोन।
हुन सॼी ॻाल्हि करे ॿुधाईंसि। असां भई हिन ॻोठ में गुरूअ वटि रहंदा आहियूं, आश्रम में। मुंहिंजी भेण जी शादी आहे त मूंखे गुरूअ ॾिना त इहे ॾाढ़ूं। त राजा चईंसि हाणे तुंहिंजे भेण जी शादी मां कराईंदुसि, ऐं शादी अहिड़ी कराईंदोमांइ जो दुनिया ॾिसंदई, कंहिंजी बि न थी हुजे अहिड़ी शादी तुंहिंजे भेण जी मां कराईंदुमि। राजा सभिनी खे हुकुम ॾेई छॾियो त हिन जे भेण जी शादी ईअं कराइजो जीअं मुंहिंजे धीउ जी शादी हुजे। फुल तयारियूं थी वयूं, हिन छोकिरीअ जी शादी थी वई ॾाढी सुठे नमूने। जेके बाराती आया उन्हनि खे सोनियूं गेनियूं ॾिननि, ऐं हिन छोकिरीअ खे बि ॾाढो ॾाज ॾेवण ॾाढो ॾिनई राजा। छोकिरी बि ख़ुशि थी वई, हे सिख बि ॾाढो ख़ुशि थी वियो। चए पियो मूंखे हुन गुरूअ वचन ॾिनो त तुंहिंजे भेण जी शादी अहिड़ी थींदई जो दुनिया ॾिसंदई। त हुननि जे वचन में ताक़त आहे। संतनि जो वचन माना दुर्दर्गाई वचन हूंदो आहे। थोरी भले देर थिए हा, पर तेसि ताईं पंहिंजो मन केॾो थो हले। हीअं छो कई, हूअं छो कई, हूअं छो, कुझु ॾिनई कोन्हे, कुझु ॾिनई। पाण बि हिते हुजऊं त पाण बि ईअं चऊं। पोइ त हुननि सिखनि खे एॾो विश्वास पइजी वियो। संतनि जा वचन एॾा, तॾहिं त साईं चई विया आहिनि वचन अमर आहिनि, वचन अमर आहिनि। वचन कोन मरंदा। हे शास्त्रनि मां, गुरु ग्रंथ साहिब मां, हिननि मां वचन तॾहिं कढंदा आहियूं। अॻे वारे गुरू अहिड़ो खोले न ॿुधाईंदा हुआ। पर ईअं त चईंसि न तुंहिंजे भेण जी शादी अहिड़ी थींदई जो दुनिया ॾिसंदई। ईअं त चईंसि। हा बसि जॾहिं विश्वास अचे। हू त ॾाढ़ूं ॾिसी हाली त थधो थी वियो न। त गुरूअ खे ख़बर हुआ कुझु आहे कोन, पोइ बि कुझु ॾिनई कान। पाण खे मुसाफ़िर ॼाणी सदाई महिमान थी रहो। पाण खे मुसाफ़िर ॼाणी सदाई महिमान थी रहो। हिते असां रहण कोन आया आहियूं, सदाई लाइ कोन रहंदासीं। आख़िर हलणो आहे, ईअं रहूं। किथे ॿाहिरि हलंदा आहियूं होटल में। अॻे धर्मशालाऊं हूंदियूं हुयूं, मुसाफ़िर खानो हुनखे चइबो आहे धर्मशाला खे। हाणे होटलुनि में था रहूं, पर होटल में बि रही रही घणा ॾींहं रहंदासीं। आख़िर त घर ॾे ध्यानु हूंदो आहे नी, त हे मुंहिंजो घर थोड़ी आहे। वञणो आहे, 3 ॾींहं पूरा थिया, 4 ॾींहं, एतिरे में 8 ॾींहं थी विया। पोइ बि हे बि घर माना पंहिंजो ईअं कान्हे। हिन खे बि ईअं सम्झूं त हे छॾणो आहे। निज घर असांजो उहो आहे जिते असांखे हलणो आहे। चवंदा ईअं उथियल चित वांगुरु रहो। दुनिया में ईअं चित अटकायूं न। आख़िर मौत अचणो आहे हिकिड़े ॾींहुं, तयार हुजऊं। स्वार्थी माण्हू पंहिंजे स्वार्थ पूरे करण लाइ अनेक प्रकारनि जूं ॻाल्हियूं ॿुधाए तोखे भक्ति मार्ग खां केरण जी कोशिश कंदा, पर तूं उन्हनि जी हिक बि न ॿुधजांइ। स्वार्थी माण्हू जेके हूंदा, अनेक ॻाल्हियूं हेॾां होॾां जूं उणियूं वीयूं करे, हेठियूं मथियूं करे। अॻे वॾा चवंदा उभारियूं लावारियूं ॻाल्हियूं कंदई। पोइ असांखे भक्ति मार्ग में हलण खां रोकींदा मना। पर चए थो तूं उन्हनि जे ॻाल्हियुनि में अची न वञजां, फासी न वञजां उन्हनि जे ॻाल्हियुनि में। पंहिंजो असां कमु कंदा अचूं। असांखे जेको गुरूअ जो हुकुम आहे, जेको उन जो वचन आहे, असां उन ते हलंदा हलूं। माण्हू छा बि चवनि उहो असांखे न ॾिसणो आहे। इहे त पिया चवंदा। जेसि ताईं ईअं न कंदासीं न, तेसि ताईं असां हली न सघंदासीं।
हे दाता, मां अव्हां जी कृपा जे आधीन आहियां, छाकाणि त अव्हां जी कृपा खां सवाइ मां रूहानी तरक़ी न करे सघंदसि। करे सघंदासीं छा? हुन जे कृपा खां सवाइ असां कुझु न करे सघंदासीं। हे साह जेको खणूं था नी, उहा बि उन जी कृपा आहे। सुबुह जो अखि खोलियूं था, उहा बि उन जी कृपा आहे। न त घणेई माण्हू वीचारा आहिनि, निंड ई निंड में वञनि था। ख़बर त हिकु पल जी बि कान्हे न। कल्ह ॾिसो रेलनगर कीअं थियो। हा, जेका जंहिंजी फोटो आयो असां सां हिते शेवा में विजू बार में असां विस्पति ते ईंदी हुई। घर में ॾिठी खबर पए। हे दाता, मां सत ऐं असत, पाप ऐं पुण्य खे ॼाणंदे हूंदे बि असत ऐं पाप तरफ़ छिकजी थो वञा। तंहिं करे पंहिंजी कृपा सां मूंखे संभालियो। सची ॻाल्हि आहे। सत ऐं असत खे ॼाणंदे हूंदे, पाप ऐं पुण्य खे ॼाणंदे हूंदे बि असां ओॾे घिलजी था वञूं, असत ऐं पाप तरफ़। ख़बर त पए थी, नथी पए छा? सम्झ आहे, हुन भॻवान ॾिनी आहे सम्झ। पोइ बि असां ॼाणी वाणी बि अहिड़ा कर्म था कयूं, त पोइ कर्म जो फल त पाण खे भोगणो आहे न। अहिड़े राम ऐं कृष्ण खे भोगणो पियो आहे, इन करे उहे मानुष्य अवतार धारे आया हुआ। इन करे हूअं हुआ त भॻवान नी, पर मानुष्य अवतार धारे आया हुआ न, मानुष्य पाण वांगुरु। त इहो असांखे ॾेखारण लाइ सभु कयो अथनि, त असां बि भोगियो आहे, तव्हां बि भोगियो। हाय हाय न कयो ऐं कर्म संभाले कयो। जेकॾहिं हिक पासे सतगुरनि जी कृपा ऐं ॿिए पासे रखियो वञे नवनि खंडनि जो राज, त तूं सतगुरनि जी कृपा पसंदि कजांइ, छाकाणि त राज मां नित्य आनंद न मिलंदई, पर सतगुरनि जी कृपा सां उहो मिलंदई। सतगुरनि जी कृपा सां नित्य आनंद मिलंदो। हिक पासे कृपा हुजे, ॿिए पासे नवनि खंडनि जो राज हुजे, त बि चए थो तूं उहो न खणजां। पर असां त ओॾे घिलजी वेंदासीं। पर सम्झूं बि था त हिन दुनिया मां नित्य सुख कोन मिलंदो, भले लखें करोड़ें रुपया हुजनि, उन में सुख कोन्हे। सुख त ए नाम में बस। कृपा बि पोइ उन्हनि ते थींदी जेके नाम जपींदा। कृपाऊं हुननि जेके कयूं ने असांखे, उहे बणाए रखणियूं, ॾींहों ॾींहुं वधाइण जा असां जतन कयूं, अहिड़ा कम कयूं जेके उन खे वणनि, त उहे कृपा कनि। सम्झंदे हूंदे बि अलाए छो असां नथा कयूं। जंहिंखे सम्झ कान्हे, सत्संग जंहिंजा ॿुधल कान्हनि, जंहिंजो गुरु कयल कान्हे, उन्हनि ते मयार कान्हे, पर असां ते ॿीणो ॾंड आहे। छो जो असां गुरु कयो आहे, असां सत्संग ॿुधा आहिनि, त सभु ख़बर पए थी असांखे त कीअं हलणु खपे, छा करणु खपे, छाजे लाइ असां हिते आया आहियूं। बोलो सतगुरुदेव भगवान की जय। आयो आ कहिड़े कम लहरे कम कहिड़ा तो करी, आयो आ कहिड़े कम लाए, कम कहिड़ा तो करी। ओ छॾे सुठियूं ॻाल्हियूं, छॾे सुठियूं ॻाल्हियूं, गोरियूं दिले में धरी, गोरियूं दिले में धरी। आयो आ कहिड़े कम लाए, कम कहिड़ा तो करी, आयो आ कहिड़े कम लाए, कम कहिड़ा तो करी। मालिक तोखे मनुष्य बनायो,
मालिक तोखे मनुष्य बनायो तुझी सूरत ॾेई खूब सिंगारियो तुझी सूरत ॾेई खूब सिंगारियो मिलियो मौको अथई मिलियो मौको अथई भव सागर जे तरी आयो तेरे कमर आए कमर तेरा तो करी आयो तेरे कमर आए कमर तेरा तो करी सदे तुझ्यो कालू गुरियों दिले में दरी आयो तेरे कमर आए कमर तेरा तो करी आयो तेरे कमर आए कमर तेरा तो करी मालिक तोखे जन्म ॾिनो मालिक तोखे जन्म ॾिनो सौदा करसी जग में आने सौदा करसी जग में आने हिरन शोभा पार सच खोडियूं तो मेरी आयो तेरे कमर आए कमर तेरा तो करी आयो तेरे कमर आए कमर तेरा तो करी सदे तुझ्यो कालू गुरियों दिले में दरी आयो तेरे कमर आए कमर तेरा तो करी आयो तेरे कमर आए कमर तेरा तो करी अमृत वेले नाम जपीजे अमृत वेले नाम जपीजे नाले दरिया जे भी कुछ पीजे नाले दरिया जे भी कुछ पीजे की आई तेरे बात की आई तेरे बात की जान तो करी तो करी आयो तेरे कमर आए कमर तेरा तो करी आयो तेरे कमर आए कमर तेरा तो करी सदे तुझ्यो कालू गुरियों दिले में दरी आयो तेरे कमर आए कमर तेरा तो करी आयो तेरे कमर आए कमर तेरा तो करी हिकु ॾींहुं साथी अहिड़ो बीती गई मिट माइट कोई कम नहीं गई मिट माइट कोई कम नहीं गई दई समझा दूध केडी शेर तो करी आयो तेरे कमर आए कमर तेरा तो करी आयो तेरे कमर आए कमर तेरा तो करी सदे तुझ्यो कालू गुरियों दिले में दरी आयो तेरे कमर आए कमर तेरा तो करी आयो तेरे कमर आए कमर तेरा तो करी राम फकीर हो जन काशी में कबीर हो साईं लाला राज फकीर हो जन काशी में कबीर हो साईं ज्ञान जुन जी खाणी हो है बिटड़ी मूरत निमाणी हो साईं ज्ञान गुण जी कहानी हो है बिटड़ी मूरत निमाणी हो वरी माणन दे मेरे माणी हो वरी माण मुदे मेरे माणी हो असांजो साजन संत
हो असांजो साजन संत फ़कीर हो साईं लैणा राम फ़कीर हो साईं लाला राज प्रेम जी सच पच पठो स्थान प्रेम की सच पच मूरत हो सागी जोर नाम करती सूरत वही न्याज है निर्मल का मानो वही न्याज है निर्मल का मानो जन ज्योत निवारो जित पीर हो जन ज्योत निवारो जित पीर हो साईं लैणा राम फ़कीर हो साईं लाला राज फ़कीर हो कर जान कदारी हो जन बिल्कुल बोलो भंडारी साईं कर जान कदारी हो जन बिल्कुल बोलो भंडारी हो मिठी मूरत मिठी मूरत मुरारी हो जन अयोध्या में रघुवीर हो जन अयोध्या में रघुवीर हो राज फ़कीर हो जन काशी में कबीर हो जन काशी में कबीर हो साईं लैणा राम तो साथ सुनाया नंद तो साथ सुनाया मां गीत गुणन जातो गाया मां धरते शीश निवाया हिन धरते शीश निवाया मां जो असांजो कबीर हो जो असांजो कबीर हो साईं लैणा फ़कीर हो साईं लाला राज फ़कीर हो जन काशीअ में त कबीर हो जन काशीअ में त कबीर हो साईं लैणा राम फ़कीर हो लाला राम